हाँ, चाल चाल फैसला करती, पर छोटा कदम चाल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। चाल चाल फैसला करती, छोटा कदम चाल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। गाती आली अदा बीर में घूंघट बिन के सरा करे। दुनिया जाने के बहू सासरे में ना पां धरती पे धरा करे। सर ऊपर के हाथ फेरती, कितनक पानी भरा करे। मिनट मिनट में सूट बदलती, किसा जुलम के करा करे। मिनट मिनट में सूट बदलती, किसा जुलम के करा करे। हाँ, काट के गार चढ़ा दी गोड्या, तन्ने काट के गार चढ़ा दी गोड्या। और कर दिया झील गाल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। चाल चाल फैसला करती, एक छोटा कदम चाल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। कदे काला सूट, हाँ, काला सूट पहर के लिकड़े, पहर सूट जापानी का, खुल्लादार ओढ़ना ओढ़े, होरा काम रकानी का। छिट्टादार रेशमी कुर्ता, जम्फर कटमा कानी का, जिसमें के बनियान चमकती, सब फैशन चला जनानी का। जिसमें के बनियान चमकती, सब फैशन चला जनानी का। ना देख्या हो ते चाल दिखा दूं, ना देख्या हो ते चाल दिखा दूं। यो तने ब्यों थाल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। चाल चाल फैसला करती, एक छोटा कदम चाल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। किसी घूंघट खुले डोले से, नीचे ने पल्ला कर ले। रोवेगा तेरा घर बारी, उस पणमेसर ते डर ले। सर पे चढ़ती आवे से, टुक डाण परे ने मर ले। चौगरदे ने नजर घुमारी, चित ला के पानी भर ले। चौगरदे ने नजर घुमारी, चित ला के पानी भर ले। क्यूकर मनुष्य सबर कर ले, हाँ, क्यूकर मनुष्य सबर कर ले। जब पड़ जा पैर साल के माँ। गाती आला ले टांग बहू, तेरा पल्ला उड़े बाल के माँ। चाल साल फैसला करती, एक छोटा कदम चाल के माँ। गाती आला ले टांग बहू तेरा पल्ला उठ बाल के माँ। हाँ, लंबे लंबे, लंबे लंबे पतले पतले, यू बधरे पोर सैनी के। तेरे दामन की झोल पड़े, यू लड़ रे मोर बनी के। लक्ष्मी चंद जिसके ब्याह राखी, चोखे भाग धणी के। जितनी देखी उतनी कह दी, ज्यादा कहूँ घणी के। जितनी देखी उतनी कह दी, ज्यादा कहूँ घणी के। मस्त जवानी झूम रही झूम, मस्त जवानी झूम रही झूम। हाँ, पौधा हरा आल के माँ। गाती आला ले टांग बहू तेरा पल्ला उठ बाल के माँ। चाल चाल फैसला करती, एक छोटा कदम चाल के माँ। गाती आला ले टांग बहू तेरा पल्ला उठ बाल के माँ। कारीगर ने महल बना दिया, ढंग दुनिया ते न्यारा, पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। कारीगर ने महल बना दिया, ढंग दुनिया ते न्यारा, पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा रे। हाँ, जगह चखुची नीम चोए में, ऊंची छात दिवाई, तरह तरह के कूट मसाले, चंगी करी लिपाई। काले पीले हरे रंग, किसी दे रे सै रुसनाई। देश देश की माया लूट के इस कमरे के लाई, इस कमरे के लाई। छज्जे शीशे आले के ऊपर, छज्जे शीशे आले के ऊपर, एक मोर फराटे ठारा। पर्दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। कारीगर ने महल बना दिया, ढंग दुनिया ते न्यारा। पर्दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा रे। हाँ, चौखट धोरे, हाँ, चौखट धोरे, चौक चौतरी दोनों ढपैड़ ताला, फरस गिलोरी संगमरमर का, धन माया का गाला। जड़े किवाड़ खड़े शीशम के, सांकल लग री ना ताला। सोने का पानी हुआ पड़ा था, देख्या ब्योंत कुठाला, देख्या ब्योंत कुठाला। धरी वेद मंत्र की, पुस्तक धरी वेद मंत्र की, माहे ठाकर द्वारा। पड़ते जाए चक चांदी के झांकी दा चुबारा, कारीगर ने महल बना दिया ढंग दुनिया ते न्यारा। पड़ते जाए चक चांदी के झांकी दा चुबारा रे। अहमा सामी 10 कोठड़ी, बोल गूंज ने खो जा। पलंग निवाड़ी पड़े कमरे में, चाहे कितना ए कुणबा सो जा। कुएं पे नल लग्या चमुखा, जल पी जा मुंह धो जा। एक बिजली का बटन दबा दे ते सहन चानना हो जा, सहन चानना हो जा। हाँ, सकल जमाना देख्या घूम के, सकल जमाना देख्या घूम के, कमरे का ढंग प्यारा। पड़दे जाली चक चांदी के, झांकी दा चुबारा, कारीगर ने महल बना दिया ढंग दुनिया ते न्यारा। पड़दे जाली चक चांदी के, झांकी दा चुबारा रे। एक तला भरा था, हाँ, तला भरा था ठंडे जल का, तिर री थी मुर्गाई। एक आधी जगह कंठारे पे हरे रंग की काई। मान सिंह गुरु बता गए सब धर्म कर्म की राही। लक्ष्मी चंद कहे समझ के टोही उन बंदा ने पाई, उन बंदा ने पाई। हाँ, सिकंड मिनट और घड़ी घंटे का, सिकंड मिनट और घड़ी घंटे का, घंटा टेम बता रहा। पड़दे जाली चक चांदी के, झांकी दा चुबारा, कारीगर ने महल बना दिया ढंग दुनिया ते न्यारा। पड़दे जाली चक चांदी के, झांकी दा चुबारा रे। चंद्रगुप्त तू चाल पड़ा सै, याद रहेगी बात तेरी। कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बणी दुभा तेरी। चंद्रगुप्त तू चाल पड़ा रे, याद रहेगी बात तेरी। कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बणी दुभा तेरी। प्रेमियों, ये बात उस समय की कि जब सेठ ताराचंद का लड़का चंद्रगुप्त, जो मनसा सेठ के घर गिरवी था, अब काफी समय बिताकर अपने घर अपने पिता के साथ वापस चलने को तैयार हो जाता है, तो उसकी भाभियां चलते समय उससे क्या कहती हैं? हाँ, बाळकपण तै जाणूं देवर, ना कार करी बेईमान की। राजी होके ले जा देवर, जुणसी चीज ले जाण की। तेरा बाप तन्नै लेणे आया, मेहर फिरी भगवान की। तेरी माता बाट देखती होगी, दही धाम पुजाण की। दही धाम पुजाण की। उस ईश्वर की दया फिरै तै, उस ईश्वर की दया फिरै तै। हो मनचाही बरसात तेरी, कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बण तो बात तेरी। चंद्रगुप्त तू चाल पड़ा ए, याद रहेंगी बात तेरी। कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बण तो बात तेरी। धर्म में नीत, धर्म में नीत राखिए देवर, ना रह रहा तू टोटे में। पहले दिन तै जाणूं सूं विपता पड़ री बाळक छोटे में। साहमी झलक लागती पावै देवर सच्चे खोटे में। तेरा करण आरता आवेगी वा लेके पाणी लोटे में, लेके पाणी लोटे में। हम भी मन में न्यू सोचेंगे, हम भी मन में न्यू सोचेंगे। हंस के हो मुलाकात तेरी, कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बण तो बात तेरी। चंद्रगुप्त तू चाल पड़ा ए, याद रहेंगी बात तेरी। कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बण तो बात तेरी। शाबाश है। हाँ, इस गिल्ले नै थूक दिए तू, भूल के बात पुराणी नै। राम राम सासू नै कह दिए, नमस्ते मेरी दुराणी नै। एकली ना छोड्या करते, बहू बेटी घर स्याणी नै। कदे ना कदे तै हम भी देखें, देवर तेरी सेठाणी नै, देवर तेरी सेठाणी नै। ले चाल्लै तै हम भी चाल्लैं, ले चाल्लै तै हम भी चाल्लैं। खुश होकै नै साथ तेरी, कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बण तो बात तेरी। चंद्रगुप्त तू चाल पड़ा ए, याद रहेंगी बात तेरी। कर दिए माफ कसूर हो देवर, जुणसी बण तो बात तेरी। हो, हो। हाँ, बाळकपण तै, हाँ, बाळकपण तै जाणूं देवर, कदे ना चल्या ओळा तू। तेरा रंज फिकर नै गात खा लिया, लिकड़ रहा सै धोळा तू। पहले दिन भी या बात सोच के छोड़ गया था डोळा तू। लख्मीचंद कह पार्वती नै, आज मिलेगा भोळा तू, आज मिलेगा भोळा तू। हाँ, क्यूकर या तन्नै शादी कर ली, क्यूकर या तन्नै शादी कर ली। कदे ना चढ़ी बरातड़ी। कर दिए माफ कसूर हो देवर, तुलसी बनी तू भातड़ी। चंद्रगुप्त तू चाल पड़ा ए, याद रहेगी बात तेरी। कर दिए माफ कसूर हो देवर, तुलसी बनी तू भातड़ी। जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी रे, जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी रे, जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी। दोस्तों, ये बात उस समय की कि जब पवन कुमार की शादी अंजना के साथ में तय हो जाती है और पवन की बारात धूमधाम से चढ़ती है, तो कवि ने क्या वर्णन किया है। बाप दादा चाचा ताऊ सिंगर कने हो गए त्यार, राजी राजी बोल रहे आपस के में करें प्यार। इस बनड़े का रूप इसा देखण आवे बारंबार, इस बनड़े का रूप ऐसा देखण आवे बारंबार। बनड़े के धोरे बैठा बनड़े का छोटा भाई, सुनहरी था ताज सिर पे चंवर डोले खड़ा नाई। बटेऊ नै मोड़ बांधा भाभी घालण आगी स्याही। बटेऊ नै मोड़ बांधा भाभी घालण आगी स्याही। हाँ, हो सै नेग दूधी प्यावण का, हो सै नेग दूधी प्यावण का। झट आगी महतारी, जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी रे, जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी। हाथी और घोड़े सजे, पैदल पलटन साथ में, पील सोत बजता चाला नायके के हाथ में। झमाझम होण लागी छोरे की बारात में, झमाझम होण लागी छोरे की बारात में। पालकी में छोरा बैठा, छूटते अनार चले, फूलझड़ी सी छूटण लागी, करे आपस में प्यार चले। बरछी भाले और कटारी होके नै हुशियार चले, बरछी भाले और कटारी होके नै हुशियार चले। हाँ, सेहरे ऊपर तेग तणी थी, सेहरे ऊपर तेग तणी थी, चमके नगन कटारी। जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी रे, जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी। गाते और बजाते चले रेडियो का नाच गाना, राजू की बारात में हो इन चीजों का आणा जाणा। भरे थे उमंग में सारे, सजा हुआ ठीक बाणा, भरे थे उमंग में सारे, सजा हुआ ठीक बाणा। दिन सा निकाल दिया, रोशनी बणाई ऐसे, नींद भूख प्यास नहीं, रात्रि जगाई ऐसी। पहुंचेगी बारात ऐसी, किसे के ना आई ऐसी, पहुंचेगी बारात ऐसी, किसे के ना आई ऐसी। चलते चलते दिन लिकड़ गया, चलते चलते दिन लिकड़ गया, मानी कोन्या हारी। जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी रे, जब बरात चढ़ा के करी थी चलण की त्यारी। महेंद्रगढ़ के धोरै आगी, लाई कोन्या जरा वार। बरात गाड़ी पै आ, बेटी आळा खड्या त्यार। जनवासे में ठहरा लिए, कोली भर भर करै प्यार। जनवासे में ठहरा लिए, कोली भर भर करै बात। साबुन तेल धरा पाया, बारी बारी नहाण आगे। दूधां के गिलास आगे, मिठाई भी खाण लागे। नौकर चाकर त्यार खड़े, बिस्तरे बिछाण लागे। नौकर चाकर त्यार खड़े, बिस्तरे बिछाण लागे। हाँ, लख्मीचंद बर देखण खातर, लख्मीचंद बर देखण खातर नगरी झुकगी सारी। जब जात चढ़ा के करी थी चलण की त्यारी रे, जब जात चढ़ा के करी थी चलण की त्यारी। यूं रागनी तो चल ही रही है, बीच में एक चुटकला याद आ गया। एक जोहड़ था, उसमें एक कछुआ रहता था। उसके किनारे पर एक चूहे का बिल था। कछुए और चूहे में आपस में दोस्ती हो गई और इस तरह से दोनों दोस्त एक दूसरे से मिलते रहते थे। तो एक दिन दोनों दोस्तों ने आपस में बैठ करके बात करी। कहने लगा कछुआ के भाई दोस्त चूहे, के हाँ भाई, कि अगर मैं तेरे से मिलना चाहूं तो तुझे किस तरह से बुलाऊं? तो चूहे ने कहा कि भाई, एक तरकीब तो मैं जानता हूं। कि क्या? कि मैं एक लंबी सी डोर लेकर के आऊंगा और हम दोनों एक दूसरे के पैर में बांध लेंगे, और जब भी जिसको मिलने की जरूरत होगी तो वो डोरी को हिला देगा और दोनों दोस्त यहां बाहर किनारे पर आकर के बातचीत किया करेंगे। इस तरह से काफी लंबे अरसे तक दोनों दोस्त आपस में बातचीत करते रहे डोरी के माध्यम से। एक दिन क्या होता है कि चूहा घूम रहा था किनारे पर और एक बाज चला आया। बाज ने चूहे को घूमते हुए देखा तो एकदम झपट्टा मार करके उसको अपने पंजों में दबा करके और आसमान में उड़ करके चल दिया। इस तरह से क्योंकि डोरी बंधी हुई थी कछुए के पैर में भी, तो कछुआ भी खिंचा चला आया। अब जब कछुआ खिंचता चला गया और आसमान में उड़ता गया तो मेंढक ने देख लिया। कहने लगा मेंढक कि भाई दोस्त कछुए, आज कहाँ जा रहा है? तो कछुआ कहता है कि भैया, मुझे तो पता नहीं मैं कहाँ जा रहा हूं, लेकिन यार की यारी में खिंचड़ रहा हूं, आज पता नहीं कहाँ जाना होगा। अब सोनोटोन का पैगाम आप सभी श्रोताओं के नाम अनेक भाषाओं में अपने मनपसंद गीत, लोकगीत, भजन, कव्वालियों और हंसने गुदगुदाने वाले सोनोटोन प्री रिकॉर्डेड कैसेट्स ही खरीदिए। घटिया क्वालिटी के डुप्लीकेट कैसेट्स आपके कैसेट डेक और टेप रिकॉर्डर के लिए खतरनाक हैं। ओरिजिनल सोनोटोन प्री रिकॉर्डेड कैसेट्स खरीदने से पहले सोनोटोन का ट्रेडमार्क जरूर देखिए। साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे, जो किमे लेणा देणा हो सब बांध जूड़ के धर दे। साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे, जो किमे लेणा देणा हो सब बांध जूड़ के धर दे। हाँ, बड़े घरां का रासा सै माँ, भेद बता दूं सारा। नोखे सी हो छोटी बड़ी, खेस हो पूरे 12। हाँ, 25 ती आल मेरी कर दे, अगलियां की 18। सारे शहर में रुक्का पड़ जा, रंग लागेगा न्यारा। तम तै दे दो धी बेटी नै, तम तै दे दो धी बेटी नै, तमनै दूणा हार दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। साजन के घर जाना सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। हाँ, बढ़िया बंगरवाल मंगा माँ, महल चुबारा खातर, पीठ नारियल बांध दिए मेरे जेठ कुंवारा खातर। शीशा और रुमाल पोथिया मेरे देवर प्यारा खातर। बढ़िया खांड कसार घाल मेरे पति के यारा खातर। उस तेली के नै कह दिए री, तेली के नै कह दिए री, मेरी सोड़ सोड़िया भर दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। साजन के घर जाना सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। हाँ, तरह तरह के, हाँ, हाँ, तरह तरह के खेल खिलौने शहर तै मंगवाइए। मेरी ननद का सूट हो न्यारा, तू दर्जी तै सिमवाइए। जितनी आवे सखी सहेली, सबने बुला दिखाइए। सारे शहर में रुक्का पड़ जा, तू भी खुशी मनाइए। उस खाती के नै कह दिए री, खाती के नै कह दिए री, मेरा चरखा पिड्डा घड़ दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। साजन के घर जाना सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। हाँ, 5-7 दिन, 5-7 दिन सासरे में चाह में भरना हो सै। ननद जिठानी गैल चले, घणा पानी भरना हो सै। ऊंची एडी के बूट मंगाना, न्यू हे फिरना हो सै। जाडे की माँ चीस लाग जा, गर्मी में मरना हो सै। मांगे राम भाई नै घाल दिए, मांगे राम भाई नै घाल दिए। हाँ, फागण मास उतरते। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। साजन के घर जाना सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जोखिम लेना देना हो सब बांध जुड़ के धर दे। कान्ना के माँ भनक पड़ी, मेरा हिया उमड़ के आया। चौगरदे तै धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी, मेरा हिया उमड़ के आया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी। मेहरबानो, पूर्णमल के किस्से से ये बात उस समय की कि जब पूर्णमल अपनी मौसी की बातों में नहीं आया तो मौसी ने उस पर झूठा दोष लगा दिया और अपने पति राजा सलेभान को खबर भिजवा दी। जब पूरण को अपनी मौसी के इस षड्यंत्र का पता चलता है तो अपने मन में दुखी होकर क्या कहता है? मैं समझूं था माँ और मौसी तरण तारणी हो सैं, माँ मौसी में फर्क नहीं, ये काज सारणी हो सैं। हाँ, कामदेव के बस में होके व्यभिचारणी हो सैं। वेद कहैं बेईमान स्त्री परण हारणी हो सै। पति पूत का ख्याल करे ना, पति पूत का ख्याल करे ना, यो अपना सै पराया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी, मेरा हिया उमड़ के आया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी। हाँ, इसी औरत के, हाँ, इसी औरत के चाहिए थी इन राजघरां की राणी। दर्शन करने गया मौसी के, तो ऊंच नीच ना जाणी। हाँ, कित के दर्शन करके राजी वा बैरण बेटे खाणी। जाण गया मैं, परख गया मेरे कर्म की हाणी। जाण बूझ मेरा बाप डूब गया, जाण बूझ मेरा बाप डूब गया। मैं दर्शन करण खंदाया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी, मेरा हिया उजड़ के आया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी। हाँ, मेरी मौसी ने करना था खुद बेटे का मुकाला, बेईमाने में आप डूबगी, कोढ़ रोपगी चाला। भले घरां में जन्म आण ले कोई खोटे कर्मां आला। ऊंच घरां का बुरे कर्म तै नीच भिड़ा दे ताला। मेरी मौसी ने म्हारे घर का, मेरी मौसी ने म्हारे घर का हाँ, नाश कराणा चाह्या। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी, मेरा हिया उमड़ के आया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कान्ना के मां भनक पड़ी। हाँ, बड़े आदमी के, हाँ, बड़े आदमी के धोरै बैठे, कदी छोटा नहीं कहावै। बुरे कर्म तै इज्जतबंद कदे मोटा नहीं कहावै। भले पुरुष का सत्संग कर कदे खोटा नहीं कहावै। लेके कर्जा वापस कर दे तो टोटा नहीं कहावै। लख्मीचंद मौसी के दर्शन, लख्मीचंद मौसी के दर्शन, हाँ, करके यो फल पाया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कानां के मां भनक पड़ी, मेरा हिया उमड़ के आया। चौगरदे तै घेर लिया री, धन मौसी तेरी माया। कानां के मां भनक पड़ी। सत की बांधी बंधै लक्ष्मी, और मतना छोड़ो सत नै। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै। सत की बांधी बंधै लक्ष्मी, मतना छोड़ो सत नै। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै हो। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै। हाँ, एक समय में राजा नल की खिड़ री थी फुलवाड़ी। एक बखत में फांसे बणके नल की हवा बिगाड़ी। एक बखत में दमयंती के आग्या कर्म अगाड़ी। एक बखत में पड़ के सोगी नल नै काची साड़ी। के सोचूं था के हो गियो, के सोचूं था के हो गियो। राम मार दे मत नै। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै। सत की बांधी बंधै लक्ष्मी, मतना छोड़ो सत नै। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै हो। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै। हाँ, एक बखत की, हाँ, एक बखत की सुणो हकीकत के बणगी राम कहाणी। एक बखत में रुक्का पड़ ग्या, सत की बोल्या बाणी। एक बखत में तीनों बिक गे, लड़का राजा राणी। एक बखत में हरिचंद नै भरया नीच घर पाणी। आंसू गेल्यां टूक निगल जा, आंसू गेल्यां टूक निगल जा। इसी बणा दे गत नै। इंसानां पे करा दिए जाणै के काम बखत नै। सत की बांधी बंधै लक्ष्मी, मतना छोड़ो सत नै। इंसानां काना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै हो, इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै। हाँ, एक समय का जिक्र करूं, एक रांझा हीर हुआ था। एक वक्त में धारा फुकिया परम फकीर हुआ था। एक बखत में हीर गैला साझा सीर हुआ था। एक बखत में पाड़ी बन गया रांझा पीर हुआ था। मन के महल चिणे हुए ढह जा, मन के महल चिणे हुए ढह जा, तले गेर दे छत नै। इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै। सत की बंधी बंधे लक्ष्मी, मत ना छोटो सत नै। इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै हो, इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै। हाँ, एक बखत में, हाँ, एक बखत में गाणा पड़ जा और एक में पड़ जा रोणा। एक वक्त में जागूं था मैं, एक में पड़ जा सोणा। एक वक्त में पाणा पड़ जा, एक में पड़ जा खोणा। एक वक्त में मिली बरेली, एक में मिला बरोणा। जाट मेहर सिंह बखत चूक के, जाट मेहर सिंह बखत चूक के, पढ़ पढ़ रोया खत नै। इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै। सत की बंधी बंधे लक्ष्मी, मत ना छोटो सत नै। इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै हो, इंसाना पे करा दिए सैं, देखे काम बखत नै। लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। रूप सिंह भाई तेरी बहू मन्नै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। भूप सिंह भाई तेरी बहू मन्नै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। सज्जनों, फूल सिंह नौटंकी के किस्से से बात उस समय की कि फूल सिंह की भाभी ने उसके ताना मार दिया और पाणी देने से इनकार कर दिया। अब तो फूल सिंह दुखी होकर अपने बड़े भाई भूप सिंह के पास में जाता है, अपनी भाभी की शिकायत करता हुआ क्या कहता है। हाँ, कदे ना सोले माथे बोले, चाहे जब घर जा ले। कदे नहीं न्यू कहे आपके देवर भोजन खा ले, देवर भोजन खाली। हाँ, पाणी मांगा पीवण खातर, बोली आपे ही पी प्याले। ये घणी खुशामंद का भूखा तै नौटंकी न ब्याह ले, नौटंकी न ब्याह ले। नहीं रे रहण का काम बता जब, नहीं रहण का काम बता जब, न्यू बोली मारे सै भूप सिंह भाई तेरी बहू मनै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। लाड चावे माटी में मिल गए, इबके पुकारे सै। भूप सिंह भाई तेरी बहू मनै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। हाँ, जिस घर में रह, हाँ, जिस घर में रह रोज लड़ाई, न्यू के हो सै गुजारे। घर कुणबे की एक सलाह बिन, सब दुख न्यारे न्यारे, सब दुख न्यारे न्यारे। घर के माणस लड़ा करें जब, गैर बना कर प्यारे। तेरी बहू के झगड़ा न जाने अगड़ पड़ोसी सारे, अगड़ पड़ोसी सारे। लोग कहें इसा जुलम ना देख्या, लोग कहें इसा जुलम ना देख्या, जिसा जुलम थारे सै। हाँ। भूप सिंह भाई तेरी बहू मनै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। लाड चावे माटी में मिल गए, इबके पुकारे सै। भूप सिंह भाई तेरी बहू मनै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। मैं लक्ष्मण की जूं बना फिरूं था, भाई का हितकारी। भाई कैसी चीज जगत में और नहीं सै प्यारी, और नहीं सै प्यारी। राम लखन और भरत शत्रुघ्न जाणे दुनिया सारी। राज तिलक की गेंद बना के भरत ने ठोकर मारी, भरत ने ठोकर मारी। आज काल भाई के सरने, आजकल भाई के सरने, खुद भाई तारे सै। भूप सिंह भाई तेरी बहू मनै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। लाड चावे माटी में मिल गए, इबके पुकारे सै। भूप सिंह भाई तेरी बहू मनै ताना तै सारे सै, ताना तै सारे सै। हाँ, काम करण में, हाँ, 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 काम करण में कसर ना घाली, मेरे लायक जो सै। उद्धार करण में मन्ने कद सी करी लको सै, कद सी करी लको सै। तन्ने बाप बराबर समझूं था, मेरे नहीं जिगर में धो सै। बड्डी भाभी ने छोटा देवर बेटे के तुल हो सै, बेटे के तुल हो सै। लख्मीचंद समझणिया माणस, लख्मीचंद समझणिया माणस, सब तरिया हारे सै। भूप सिंह भाई तेरी बहू मने तान्या ते सारे सै, तान्या ते सारे सै। लाड चाव माटी में मिल गए, इनके पुत्तर सै। भूप सिंह भाई तेरी बहू मने तान्या ते सारे सै, तान्या ते सारे सै। अब सोनोटोन का पैगाम आप सभी श्रोताओं के नाम, अनेक भाषाओं में अपने मनपसंद गीत, लोकगीत, भजन, कव्वालियों और हंसने गुदगुदाने वाले सोनोटोन प्री रिकॉर्डेड कैसेट्स ही खरीदिए। घटिया क्वालिटी के डुप्लीकेट कैसेट्स आपके कैसेट डेक और टेप रिकॉर्डर के लिए खतरनाक हैं। ओरिजिनल सोनोटोन प्री रिकॉर्डेड कैसेट्स खरीदने से पहले सोनोटोन का ट्रेडमार्क